Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum. मैं फरहान अली. वेलकम टू करियर कार्नर ऑनलाइन एकेडमी. इंग्लिश जो पोर्शन में 9th जो टेक्स्ट बुक फॉलो कयूं पिया. इन टेक्स्ट बुक में पोइ एक्सरसाइज जॾहिं पाण सॉल्व कईसीं हिन में मॉडल वर्ब्स हुया त हिन में सिर्फ़ु जेके हिन मॉडल वर्ब्स जेके हिन किताब में इस्तेमालु थियल आहिनि यानी कि जेके एक्सरसाइज हुई उहा हुई सिर्फ़ु जेको आहे हिन जी कैन जी, कुड जी, ठीकु आहे, ऐं परमिशन वारे हिसाब में, एबिलिटी वारे हिसाब में, ऐं मे जी. पर मूं तव्हांखे जेको आहे थोरो अॻिते हली करे जेको आहे शयूं पढ़ायूं यानी कि जेके बि मॉडल वर्ब्स आहिनि कैन, कुड, मे, माइट, शैल, शुड, विल, वुड, इन्हनि जा सभिनि जा यूज़ जेके तक़रीबन मेन यूज़ तव्हांखे पढ़ाए छॾिया. ठीकु आहे. त हे तव्हांजो अगरि 10th वारे क्लास में बि अगरि मॉडल वर्ब्स जो पोर्शन हूंदो त तव्हांजो उहो ऑलरेडी क्लियर आहे. उन खां अॻु में जेको आहे एक्सरसाइज़ जेके हू कयूंसीं ऐं कंडीशनल सेंटेंस जो जेको आहे उहो तव्हांजी हिकिड़ी एक्सरसाइज़ हुई. ठीकु आहे. सेकेंड कंडीशन इस्तेमालु थियल हुई त हा सेकेंड कंडीशन इन जा रूल्स इस्तेमालु थियल हुया. इन जे बारे में तव्हांखे हुयो त मां जेको आहे थोरो मूव फॉरवर्ड हली करे यानी कि 2 क़दम अॻिते हली करे तव्हांखे पहिरीं कंडीशन, सेकेंड कंडीशन ऐं थर्ड कंडीशन टई गॾु पढ़ाए छॾियूं. त जीअं अॻिते हली करे बि अगरि कंहिं कोर्स में यानी कि 10 में या 11 में अगरि ॿियूं कंडीशन्स आहिनि या पोइ ते अगरि का कंडीशन हुई त उहो तव्हांजी क्लियर थी वेंदियूं. ठीकु आहे. त अॻियां पोइ तव्हांजो क्लियर थी वेंदो. हाणे हींअर हलूं था अॻिते. अॼु पाण जेका आहे उहा एक्सरसाइज पढ़ूं था उहा सफिक्स जी. हाणे हे छा आहे सफिक्स. तव्हां ॿुधो हूंदो न सफिक्सिस हूंदियूं आहिनि, प्रीफिक्सिस हूंदियूं आहिनि. प्रीफिक्स त हिन खां बाद में उन खां अॻु में सफिक्स आहे. हाणे सफिक्स छा थींदी आहे? We sometimes add a pair or group of alphabets. पेयर यानी कि जोड़े के चवंदा आहिनि या ग्रुप ऑफ अल्फाबेट्स यानी कि 2 बि थी सघनि था, 3 बि थी सघनि था. एट द एंड ऑफ अ वर्ड यानी को बि नॉर्मल वर्ड हूंदो उन जी आख़िर में या त पेयर यानी कि 2 लेटर या ग्रुप ऑफ अल्फाबेट यानी कि 3 लेटर 4 लेटर बि थी सघनि था पाण एड कंदा आहियूं. किथे? एंड ऑफ अ वर्ड, लफ़्ज़ जी आख़िर में. ठीकु आहे. सफिक्स यानी कि एंड ऑफ द वर्ड में. सफिक्स छा आहे? यानी कि जॾहिं कंहिं बि वर्ड जी कंहिं बि लफ़्ज़ जी आख़िर में कुझु अखर एड थियनि. टू एड समथिंग टू द मीनिंग ऑफ अ वर्ड. उहा उन लफ़्ज़ जी जेका माना आहे उनखे थोरी एडिशन करण जे लाइ. कीअं ॾिसूं था एग्ज़ाम्पल्स में ॾिसूं था. दीज आर कॉल्ड सफिक्सिस. इन्हनि खे सफिक्सिस चइबो आहे. वी कैन यूज़ सफिक्सिस टू मेक मेनी न्यू वर्ड्स इंक्लूडिंग नाउन्स. यानी कि सफिक्स इस्तेमालु करे असां नवां लफ़्ज़ ठाहे सघूं था. कीअं? ॾिसो एग्री. तव्हां लफ़्ज़ ॿुधो हूंदो एग्री. ठीकु आहे. एग्री माना रज़ामंद, राज़ी थियणु. एग्री हिकु लफ़्ज़ आहे, वर्ब आहे. एग्री. हाणे एग्री त ठीकु आहे लफ़्ज़ आहे. हाणे इन में सफिक्स इस्तेमालु कईसीं. कहिड़ी? MENT. ही सफिक्स आहे. मेंट अलॻि सां को लफ़्ज़ कोन्हे को. मेंट कोई लफ़्ज़ कोन्हे को. एग्री लफ़्ज़ आहे. पर पाण छा कयोसीं मेंट खे यानी कि ग्रुप ऑफ अल्फाबेट्स जो त 4 आहिनि. ग्रुप ऑफ अल्फाबेट आहे हिकिड़ो, उन खे पाण एड कयो अथई छा सां? एग्री सां. आख़िर में एड कयो अथई, शुरूआति में एड न कयो अथई. शुरूआति वारी प्रीफिक्स थींदी आहे उहा, आख़िर वारी सफिक्स थींदी आहे. ठीकु आहे. लफ़्ज़ जे आख़िर में 1, 2, 3, 4 केतिरा बि अखर जेके आहिनि उहे एड कयूं. ठीकु आहे. लफ़्ज़ जी माना थोरी चेंज थी वेंदी आहे या थोरो उन जी माना में इज़ाफ़ो थी वेंदो आहे. उनखे पाण सफिक्स चवंदा आहियूं. एग्री माना राज़ी थियणु. ठीकु आहे. राज़ी थियणु. मां एग्री कयां थो त मां तव्हांखे इंग्लिश पढ़ायां. मां एग्री कयां थो तव्हांखे न पढ़ायां. कुझु बि एग्री कयां थो त जेको आहे मां तव्हां सां गॾु सुभाणे लाहौर हलंदुसि. तव्हां एग्री कयो त तव्हां मूंखे कुझु पैसा उधार ॾींदव. इहो हूंदो आहे एग्री करणु. मेंट जॾहिं अॻियां अची वियो त इहो थियो एग्रीमेंट. अलॻि सां हिकिड़ो लफ़्ज़ ठहियो एग्रीमेंट. लफ़्ज़ कीअं ठहियो? विथ द कॉम्बिनेशन ऑफ एग्री विच इज़ अ वर्ब. ठीकु आहे. एंड मेंट विच इज़ अ सफिक्स. नाउ द न्यू वर्ड इज़ एग्रीमेंट. हाणे एग्रीमेंट जो मतिलबु छा आहे? मुआहिदो. एग्रीमेंट थींदा आहिनि न मुल्कनि जे विच में. एग्रीमेंट थींदा आहिनि. क्लाइंट पाण में एग्रीमेंट कंदा आहिनि कंहिं कंपनी सां. एग्रीमेंट थींदो आहे. तव्हां कंहिं बि जेको आहे जॻह ते वेंदा रेंट लाइ त एग्रीमेंट कंदा त मां साल रहंदुमि या 2 साल रहंदुमि. हेतिरो किरायो थींदो, हेतिरो एडवांस थींदो,
हेतिरा तव्हां रूम मूंखे ॾींदो रेंट ते ऐं हेतिरी तारीख़ ते फलां तारीख़ ते मां तव्हांखे किरायो ॾेई छॾींदुमि। उन सूरत में यानी कि अगरि मां तव्हांखे किरायो नथो ॾियां, एडवांस नथो ॾियां या कुझु बि, त हे कार्रवाई हीअं थींदी, कानूनी कार्रवाई स्टैम्प पेपर ते एग्रीमेंट थींदो आहे। ख़ैर तव्हांखे ख़बर हूंदी, ठीकु आहे, एग्रीमेंट लफ़्ज़ ठही वियो, ठीकु आहे। उन खां बाद में पोस्टपोन, पोस्टपोन जो मतिलबु हूंदो आहे डिले थियणु कंहिं शइ जो, डिले करणु। MENT या वरी सफिक्स आहे, इन जा पोयों लफ़्ज़ इस्तेमालु थियो, पोस्टपोनमेंट हिकिड़ो नओं लफ़्ज़ ठही वियो, नाउन ठही वियो। विलिंग, ठीकु आहे, विल माना मुंहिंजी का शइ करण जी विल आहे, यानी कि मुंहिंजो रूह आहे, मुंहिंजी दिलि आहे, विलिंग आहियां मां त मां कुझु न कुझु कयां। NESS इहा सफिक्स आहे, इहा हिन सां एड थी वई त विलिंगनेस थी वियो, ठीकु आहे। इहो हिकिड़ो नओं लफ़्ज़ ठही वियो, विलिंगनेस। फ्रैंक, NESS फ्रैंकनेस थी वियो। अराइव, पहुचणु, ठीकु आहे। फ्रैंक माना जेको आहे कंहिंसां फ्री थियणु, फ्रैंकनेस में सफ़ा फ्री हुजणु, ठीकु आहे, क्ली ॻाल्हाइणु। अराइव माना अराइव यानी कंहिं जॻह ते पहुचणु। AL हिकिड़ो सफिक्स आहे, हिन जो पोयों लॻो अराइवल थी वियो। प्रोफेशन आहे, ठीकु आहे, प्रोफेशन जे अॻियां यानी कि पोयां आख़िर में AL लॻो, प्रोफेशनल थी वियो, ठीकु आहे। इहो प्रोफेशनल बिहेवियर इज़ नॉट वेरी गुड, समथिंग लाइक दैट, ठीकु आहे। प्रोफेशनल थी वियो, प्रोफेशन प्रोफेशनल थी वियो, अराइव अराइवल थी वियो, आख़िर में जेको आहे AL लॻल सां, ठीकु आहे। इहा ॻाल्हि त क्लियर थी वई। हाणे हलूं था अॻिते, इन जो नेक्स्ट जेको पार्ट आहे उहो करण लाइ, एक्सरसाइज़ करण जे लाइ। हाणे तव्हांखे इहो ज़हन में रखिणो आहे, सफिक्स छा थींदी आहे त कंहिं बि लफ़्ज़ जी आख़िर में को ग्रुप ऑफ लेटर्स, उहो मेंट बि थी सघे थो, नेस बि थी सघे थो, अल बि थी सघे थो, कुझु बि थी सघे थो, उहो जॾहिं लॻंदो आहे। इन खां अलावा ॿियूं बि थींदियूं आहिनि न, ठीकु आहे, जेके लॻंदियूं, नेस थींदो आहे, उहा त अची वई, ठीकु आहे। माना मेन इहे नेस, मेंट, अल, ॿियूं बि काफ़ी सारियूं थींदियूं आहिनि, आस्ते आस्ते पाण ॾिसूं था उन्हनि खे बि। त उहो जॾहिं लॻंदो आहे त लफ़्ज़ जी माना चेंज थोरी तब्दील थी वेंदी आहे, स्लाइटली। Exercise number 4. Fill in the blanks in the following exercise with nouns found by using the suffix ment. यानी कि सिर्फ़ मेंट वारी सफिक्स सां तव्हांखे लफ़्ज़ ठाहिणा आहिनि, विथ द एप्रोप्रिएट गिवन वर्ड्स, यानी कि लफ़्ज़ ठाहे खाल भरणा आहिनि तव्हांखे। खाल न आहिनि, 6 खाल। हितां लफ़्ज़ खणणो आहे, आख़िर में सफिक्स हणणी आहे, जिते उहो सूट करे थो माना जे हिसाब सां तव्हांखे रखिणो आहे। वन हैज़ बीन डन एज एन एग्जाम्पल, हिकिड़ो तव्हांजे लाइ एग्जाम्पल में ॾिनल आहे। कीअं? एम्प्लॉय, एम्प्लॉय छा मतिलबु हूंदो आहे, यानी कि किथे का रोज़गार करणु, ठीकु आहे। ट्रीट माना दायरा, ट्रीट जो मतिलबु हूंदो आहे त माना इलाज। मैनेज करणु, ठीकु आहे, शयुनि खे मैनेज करणु। पे करणु, पैसा ॾियणु। रिटायर थियणु। जज जेको आहे कंहिं शइ खे तो जज कंदा हो या जज हूंदो आहे जेको, इन्हनि जे पोयां सफिक्स हणणी आहे, कहिड़ी? MENT। एम्प्लॉय जे पोयां MENT लॻंदो, एम्प्लॉयमेंट थी वेंदो, एम्प्लॉयमेंट। ट्रीट जे पोयां MENT लॻे, ट्रीटमेंट, ठीकु आहे। मैनेजमेंट, पेमेंट, रिटायरमेंट, जजमेंट, इहे सभु जीअं थी वेंदियूं, ठीकु आहे। हाणे पाण खे हिन ब्लैंक्स में हिन खे फिल करिणो आहे, जेका जिते फिट बीहे। पहिरियों, एज सून एज द जजमेंट। हाणे हे जजमेंट, हे जज हुयो, MENT लॻे, जजमेंट थी वियो। जजमेंट माना फ़ैसिलो, जजमेंट यानी कि फ़ैसिलो। जज जो मतिलबु हूंदो आहे, हिकु त जज नाउन आहे, हिकु जज जेको फ़ैसिलो कंदो आहे। ॿियो यानी कि कंहिंखे माना परखणु, जज करणु त तूं सही थो चईं या ग़लति थो करे, माना एज़ अ वर्ब बि आहे, ठीकु आहे। हाणे MENT लॻी त हिकिड़ो नओं लफ़्ज़ ठही वियो, यानी कि फ़ैसिलो। जज जेके पास कंदा आहिनि उनखे जजमेंट चइबो आहे, फ़ैसिलो, ठीकु आहे। जीअं फॉर एग्ज़ाम्पल चवंदो न, नवाज़ शरीफ़ जे ख़िलाफ़ु जेको आहे उहो जजमेंट आई, फ़ैसिलो आयो, त उहो जेको आहे माना कंहिं शइ में इन्वॉल्व आहे या कुझु बि आहे, या इमरान ख़ान जे ख़िलाफ़ु जजमेंट आई या उन हक़ में जजमेंट आई, ठीकु आहे, एटसेट्रा। was given as soon as the judgment was given the reporters left the courtroom, यानी कि जीअं ई फ़ैसिलो आयो, जेके रिपोर्टर्स हूंदा आहिनि, कोर्ट रिपोर्टर्स जंहिंखे चइबो आहे, उहो कोर्ट रूम छॾे विया हलिया, यानी कि उहो जो लिखंदा आहिनि वेही करे न, त हाणे जज हे चए थो, हे चए थो, हे चए थो, उहो विया हलिया। हाणे इहो पाण खे एग्ज़ाम्पल ॾिनल आहे, हाणे पाण खे नेक्स्ट करिणो आहे। ज़मान इज़ बैक टू वर्क आफ्टर इट्स डैश। ज़मान यानी कि को बि नालो आहे, इज़ बैक टू वर्क यानी कि उहो हाणे कम लाइ वापसि अची वियो, आफ्टर इज़ वाट। हाणे पाण सभिनी में आख़िर में MENT हणंदासीं ऐं हिते फिट करण जी कोशिशि कंदासीं, जेका शइ फिट थी हणंदासीं। अगरि ॾिसो त एम्प्लॉयमेंट,
एम्प्लॉयमेंट ठहे थो इज़ बैक टू वर्क माना ऑलरेडी एम्प्लॉयमेंट अथसि न पोइ बैक टू एम्प्लॉयमेंट कीअं थींदो न थींदो ट्रीटमेंट अच्छा ट्रीटमेंट यानी कि इलाज हिते ॻाल्हि करे थो त माना बैक टू वर्क माना वापसि आयो माना काॾे वियो हुयो माना कंहिं न कंहिं शइ में इन्वॉल्व हुयो न बीमार हुयो ट्रीटमेंट कराए पियो तॾहिं बीमार हुयो हाणे वापसि आयो आहे त हे बिल्कुलु फिट थिए थो त थींदो ट्रीटमेंट TREAMENT ट्रीटमेंट ठीक है बैक टू वर्क आफ्टर हिज ट्रीटमेंट मैनेज अच्छा मैनेज त है पर नेक्स्ट सेंटेंस ॾिसूं छा थो चए The workers receive their weekly dash every Friday. वर्कर्स खे छा मिलंदो आहे हर हफ़्ते फ्राइडे ते छा मिलंदो आहे एम्प्लॉयमेंट मिलंदी आहे एम्प्लॉयमेंट त ऑलरेडी अथनि न छो त वर्कर्स ट्रीटमेंट त ईज़ थी ॿीहर न थींदो मैनेजमेंट मिलंदी आहे हफ़्ते ते मैनेजमेंट कंहिंखे मिलंदी आहे अहिड़ो कुझु न आहे पेमेंट वर्कर्स खे पेमेंट मिलंदी आहे बिल्कुलु मिलंदी आहे पेमेंट कॾहिं मिलंदी आहे एवरी फ्राइडे त पेमेंट ठहे थो ॿियो कुझु न रिटायरमेंट ठहंदो न जस्ट ठहंदो त हिते थींदो पेमेंट पेमेंट उन खां बाद में छा आहे माई सन इज़ लुकिंग फॉर डैश एज़ ही लॉस्ट हिज जॉब लास्ट वीक लॉस्ट हिज जॉब यानी हाणे उहो बेरोज़गार आहे त हुनखे लुकिंग फॉर वाट एम्प्लॉयमेंट हिते त पियो आहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे ट्रीटमेंट थी वियो पेमेंट थी वियो रिटायरमेंट लाइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे कीअं उहो कंदो जजमेंट न थींदो ट्रीटमेंट न थींदो छाजे लाइ एम्प्लॉयमेंट लाइ त हाणे पाण एम्प्लॉय लिखी ठीकु आहे आख़िर में मेंट आणंदासीं MENT एम्प्लॉयमेंट आफ्टर द डैश एट द एज ऑफ 60 सालनि ते माण्हू छा थींदो आहे पाकिस्तान में रिटायर थींदो आहे ही हैज़ डिसाइडेड टू राइट अ बुक हुन फ़ैसिलो कयो आहे किताब लिखण जो एम्प्लॉयमेंट न ट्रीटमेंट न मैनेजमेंट न पेमेंट न रिटायरमेंट after his retirement at the age of 60 he has decided to write a book simple The dash of the school announced their new admissions policy yesterday. Employment त थी वियो आहे ट्रीटमेंट थी वियो आहे मैनेज रहे थो पेमेंट थी वियो आहे रिटायरमेंट थी वियो आहे जजमेंट थी वियो आहे छा रहे थो मैनेजमेंट The management of the school announced their new admissions policy yesterday. The management थींदो ठीकु आहे अॼु लाइ एतिरो इंशाल्लाह मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में तेसिताईं अल्लाह हाफ़िज़